तो देखो बाईर भजन। सांभळे काय? पछा आब हाई भजन सांभळतानी राम चव्हाण, रेवाळो शेवडी, ओर सामती 51 रुपया पारितोषिक आवच। तो भजन येन केनी। कत्ती आयची कच कत्ती। ई काय? उ कर्नाटकेती। तू पिंडे माछी खबर। Hello, hello, hello. तू रेवाळा कुणासे तांडेमा? तू रेवाळा कुणासे तांडेमा? ओर सारू। काई करा? पिंडेम छिक ब्रह्मांडेमा, मनक्याऊन केरी तम कत्ती आय। हा। तमारो तालुका, जिल्हा काई जको, ई तो बस देखेरोज काम छेनी, म केरोज वावडी कशेन। छ जकोज मुंडागर मांड मेलो जकोज वसारेरो पडगो छ। काई? जरासंधेमाच जाडो घालू कर जात्रा मनक्या बेटे, तू जरासंधेर जन्म किदी काई? कोनी। जन्म किदो छी, तू मार नाकी छी। 22,000 राजे बंदी माहिती लेतानी कृष्ण भगवान राजा धर्मे कन जावळो छ, वरे कन। ओन के मेले रोई। पिंडेम छिक ब्रह्मांडेमा। रेवाळ कुणसे? इटाळेरो दया इटाळेमा। इटाळेरो दया इटाळेमा। कत्ती आय जको कुछ तो ना। पिंडे माहिती, ब्रह्मांड माहिती पिंडेमा आयो। पछा ब्रह्मांडेम कतरा दाड़ हेतो? पिंडीमा आयो, पिंडी कनेती 9 मिना 9 दन तार कना। 9 मिना 9 दन तार कना पछा मार कन कतरा दाड़ हेगे, रेगे? तू का? तोन आध्यात्मिक आवाज कसा? ये तांडेमा मिना हेट आई हेणो, दी मिना हेट आई हेणो, वोज भजन। काळी माती पर बलाय, वोज भजन। यूट्यूब पे तमार हायेच भजन। अन ये मुकाबला, होळी कनाती आई, दिवाळी कनाती आई, हा? सण होळी दिवाळी रो यारो, दादा चुलेमा लापसी खारो रा। सण होळी दिवाळी रो आरो रे, दादा चुलेर माई लापसी खारो। दादा पड़दादा डाग देरो, येतुड हेटेन साडी हेटेन काढेरो, नवलेरी उचाल मुंडो करन का बसाराचा, हेटाल मुंडो करन का बसाराचा, हाई एकांत बार जमाचा। उद्या हू बुडो डोकराई केदच। ओन डाग का दचा, आंगड्यावर जर लुगड गो तो बारक्यान देणू लागच। जेर सारू वतच खून घाल दच की वो वायार दाडच। जेर सारू तोन ये धने आयेनी वडे फुंदी। बोला, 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 बोला। हा, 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 हा। ओर सारू बोलाले पेक्षा म बोलूनी। मन ओ काळी माती तांडे पर 5000 रुपया देन बला मेले। ये बाई सोबत लेन। मार माईती 1000 रुपया देना को भाणजेन। लमको तू। उई समोर छ। का? आजी बी तोन बाईच केरो छु, हमार राठोडेर छी, तोन जाधवेर हात दे मेलेच। हा। आजी बी तोन म बाईच केरो छु। काई? भजन लेला दुमार बार कनाई लेरा। तारे देशेन चाल रे, रे भूमी। ओर सारू। हा। बापे कन कतरा दाड रेगो? याडी कन 9 मिना 9 दन रेगो। कायापूर मारो रेणो छा। सामळ लो। कायापुरे मारो रेणो छा। निरंजन तालुकाचा अलक्षपुर मारो जिल्हा छ। हे गो आता रात्रीच वात हेती। पण म काई केरो छु गे? 22 पुस्तक पडे जाते हिराजी महाराजेर वदवत। तोन काई आये। बोले पेक्षा, बोलाले पेक्षा स्पष्ट केदे रो की मन हाई शेत जमेनी, काई मारले नी कोई। पण बळजबरी, बळजबरी हायनू, हायनू करे काई होत? काई हेनी, काई जा। ये धोतीर किमतेर। साडी तो छेनी, पण तमार सालीमेर झगला छेनी। 2200 रुपया धोतीर बाबा, ये धोतीर नादी कशान लागरो छी तू? ओर सारू केर छा। मन पूर्व दिशान रो। मन पूर्व दिशान रो। पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर, चारी दिशान रोहिदास, चारी भाई निकळे। कृष्ण भगवान के लागो, ये 22,000 लोक लातानी हानु सभा मंडपेर माई छोड दिनो। धर्मा, अना जर कमीच पडतो तो के लागो, इंद्रदेव के लागो, यज्ञ किदोच के लागो, बामण लोकुला ले जातू, ले जातू के लागो, कटाळो आगोच के लागो। वो इंद्रेन कळगो जना ऊ सुद्धा आजी हाती पर्याई। अनाज काई कमी लाग्याळो काई हो यज्ञ सारू। आज मार माता माऊलीरो यज्ञ छ। अन यज्ञ कोसाना ले जाऊन तू ल भरली मतलब। ये लोक काई एंडे छेनी जनाज देख लीधे तारा कार। ओर सारू केर छ। मन पश्चिम दिशान जाय। वो तेती मांगन लाए रो। काई जको मांगन लाए रो। धर्मी राजा जागे बेसगो बापे सारू। आपणे माई बी 10-11 दाड़ जत्तानी कार्य व्हच वत्तानी बेस जावाचा मोटो भाई। वो आरती ऊ बेसगो, भीम, अर्जुन, नकुल आणि सदेव। चारी दिशान चार भाई वाट पकडली रे। गरीबाई रे, आवडा अनाज करेच, आवडा यज्ञ पार पाडेच, येन काई कमी खर्च लागोच काई बापू? आओ, हा येरो मंडप, काई? वो बाईन आजी काई 15 छ कोन, कतरा छ कोन, काई नको आजी। वोरो आजी नाळीच छ। बेसाया पूर्ण मनक्यान पूछ, एक तरी रुपया मांगो छु काई? एक तरी रुपया मांगो छु काई वंदून माज? अतरा दो तरी केचु काई? काई? शुद्ध करन मोकळो चावच। पिसा आपाप दचो। जे सारू केर छ, चारी दिशान चार भाई चले गे, चार भाई। एला केला रो संसार तारो। एला केला रो संसार तारो। देशे माईती मांगेन लाय लागो। देशे माईती मांगेन लाय लागो। केला केला रो संसार तारो। एला केला रो संसार रे पाची पांडवेरो। वो राणेर माई काई करेवाळ छ? जे कोई भिक्षा घालिये, हऊ मांगन लाताणी मधुकरी, लाताणी एके धर्मशाळेर माई जमा करे लाग, जमा करे ना। धर्मशाळेर माई जमा कर नाखे। खूप काई लाय जको लियाय, जत्रा मळ वत्रा लियाय। कसे सारू? बापे सारू। यज्ञ करेर छ, 99 यज्ञ हेगे छ, स्वर्गेती बाप के मेलो छ, अन हाई 100वा यज्ञ राजसूय नामेरो छ, राजसूय नामेरो जय। इंद्रदेव अमरावतीती महाराज हाती पर अनाज लियायो। धर्मशाळेर माई ढगला मार दिने छ। अन सालिमेर रायती कृष्ण भगवानेन बलाताणी यज्ञेरो केलागो कार्य अब कु करेरो पूजा। कृष्ण भगवान केलागो पात्रे वटारो काम मारो। पाची आपणे, पाची पांडवेर बाल बच्चा, जेर जेन काम धुरोपती वाढ करेवा। आनंदा मानिका राठोड पोलीस पटल्यारो जुनो झिलकरी। माजी पोलीस पटल्यारो जुनो झिलकरी वात बरोबर छ केलागो, कतरा दाडेर कथा केलागो, आज हर जागी केलागो म्हणा। ओर सारू 51 रुपया पारितोषिक देच। बोल सेवालाल महाराज की। धुरोपती केलागो वाढ करेवाळ छ। सदैव पाणी फेरेना, कोई पात्रे वटायना, कोई जेर जेन काम रोहिदास। येटन देना के, येटन। पंडू राजारो यदने चालच। ओरे नामेरो वाजा वाजाचा, मारे राजारो बापे सारू ये दने मांडेचा। ओरे नामेरो वाजा वाजाचा। अरे! राजा ये दने दिलेचा। ओरे नामेरो लाखो लोक पंगत बेटीचा। लाखो लोकुरी पंगत बेटीचा। द्रौपदी वाड करते। राजा ये दने कराचा। हो, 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 हो। काई नाम केरो? एरो नाम। हा, हरी तुळशीराम जाधव, रेवाळे मारा, सुंदर नगरी मायरो, वन कळगो, हाई भजन केलागो, हम कमीत कमी केलागो 25 वर्षेर परली देते केलागो। आज खुनपटगी करतानी 51 रुपया पारितोषिक। बोल सेवालाल महाराज की। बापे सारू ये दने मांडेचा। अरे! मांडेचा। दत्ता रूपला राठोड रे ना। मुकाम ये देख नगरी मा। पिसा देरो बहुमान। बोला रे। राजा ये दने मांडोचा। जेर जको काम लिदेचा। लाखो लोकुरी पंगत बेटीचा। ओ मा भीमा। लाखो लोकुरी पंक्ते रोज 1000, 2000, 10,000 बामण खावा। हा। अन ओर माई द्रौपदी वाड करेन रे। भीम हातेर माई गदा लेतानी पंक्ते माईन फरा, पंक्ते माईन। भीम काई केरो रोहिदास? काई का? ए, पात्रे प्रकारे छेनी। सालीम घाल मेले ओतरा खाव। बामण वो गदान देखतानी सुकान लकड़ी हेगे चमकन चमकन। ध्यान आई कृष्ण देवेना। कन बलायो मार्या भीमेना। एक ऋषी सकेना। हो, हो, हो। कृष्ण जबेन वात कळगी। हा। भीम हातेर माई गदा, एक कोंटाती वो कोंटान, वो पंक्ते माई नी ये पंक्तेर माई बामण खाईनी, बामण खाई। भीमा, एक मनक्या रेगो तर सालीम लोक डिगरी आये। अन वो माणस के लागो गंधमादन पर्वते छ। वोन जान लाणू लागत, तोन वोन जान लाणू। हाते माई रे गदा झलन भीम चालो भगवान। भीम चालो भगवान, देखा भीम चालो भगवान। कसी वेळ लायो। अरे। ओ टाइम है ना। हा, उत्तम दासू राठोड नाईक, पांगरा तांडा, ओंदूर सामुती 51 रुपया, दत्ता रुपला राठोड, ओंदूर सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। वो हमार राठोड परिवारे सामुती 51-51 रुपया पारितोषिक आवाचा। हा। धन्यवाद श्री सेवालाल महाराज वंदेन, वंदेर कामेर माई, वंदेर संसारेर माई बरकत दिये आणि वजी वनेन हजार हातेती मळी जाय करता मारो आशीर्वाद। सेवालाल। हाते माई गदा झलना भीम चालो ऋषीना लायना। और सारू भीमेन के लागो, भीमा, गंधमादन पर्वते पर ऋषी छ रे, ओन लिया। का तो आपण के लागो यज्ञेर माई एक मनक्या कमी दकारो छ, जे आरती भीम सामळगो, सामळगो, अन हातेर माई गदा लेताणी, वोन लायेन जारो, वोन लायेन। टाइम हेगो तो केते जाओ, काई कार्यक्रम रोजेरो छ, सारी रात भर का मेले छा, अन आदमी भी आता, तम जाओ के जना जावळो छु। धाड़ो निकळगो तो हरकत छेनी। बाई वो देशेती आमेल, मार पेक्षा वन 10 मिनिट आगाव देते जाओ। जे सारू काई केचा, भीम चालो ऋषी लायेना। चालो ऋषी लायेना। अरे हीरा। हो, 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 हो। हाई सामान। अनंता मानिका राठोड, वोने सामुती, हमारो राठोड परिवार सामुती 51 रुपया पारितोषिक आवाचा। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। सेवालाल महाराज की। Hello, hello. Hello. बोल सेवालाल महाराज की। हा, के देते जाओ। हेलो। उत्तम महाराज।